जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। पंजाब के नवा कैबिनेट सुबह 11 बजे लिही शपथ, आज होही पहली मीटिंग। महिला वर्ल्ड कप म भारत ऑस्ट्रेलिया के बीच मुकाबला शुरू, सेमीफाइनल बर भारत ला जीतना हे जरूरी। जापानी प्रधानमंत्री फूमियो किशिदा 2 दिन बर आही भारत, पीएम मोदी ले करही मुलाकात। जम्मू म आज सीआरपीएफ के स्थापना दिवस समारोह म शामिल होही केंद्रीय गृह मंत्री अमित शाह। एलजी इलेक्ट्रॉनिक्स के ऐलान, स्थगित करही रूस ला होए वाले सबो डिलीवरी। टेनिस खिलाड़ी रोजर फेडरर यूक्रेन म युद्ध पीड़ित लइका मन के मदद बर दिही 5 लाख डॉलर। रामपुर म गृह मंत्री अमित शाह के फोटो के संग छेड़छाड़ करे बर रिटायर्ड फौजी ऊपर रिपोर्ट होइस दर्ज। छत्तीसगढ़ म छात्रा ला बंधक बना के प्रोफेसर ह किस छेड़खानी, शोर सुन के पुलिस पहुंचिस, प्रोफेसर ला करिस गिरफ्तार। हरियाणा के पलवल म होली म बड़े हादसा, तालाब म डूबे ले चार लइका के होइस मौत। कांग्रेस ह रिपुन बोरा ला असम अउ जेबी माथेर ला केरल ले राज्यसभा कैंडिडेट बनाइस। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।